छत्तीसगढ़ी लोक रंग तरंग देखइया जम्मो संगवारी मन ला मोहना सेन के जय जोहार। संगवारी हो, एक बहुत दुखद घड़ी आए हे हमर बीच में। छत्तीसगढ़ के स्वर सम्राट, जेकर नाम हे मिथिलेश साहू जी, आज वो हमर बीच में नइ हे। छत्तीसगढ़ के एक ऐसे हीरा गंवा गे, जेला हमन वापिस नइ ला सकन। हमर सुंदरानी कंपनी के तरफ से मैं दिल से ओला श्रद्धांजलि अर्पित करत हूँ। आप मन हमर एपिसोड 1 अउ 2 ला इतना ज्यादा मया देहो, एकर बारे में तो मैं जितना भी तारीफ करूँ ना, कम है। सबसे पहली तो मैं आप सब ला एकर लिए खास धन्यवाद देना चाहत हूँ। संगवारी हो, छत्तीसगढ़ के सुपरहिट गायिका, जे कोई परिचय के मोहताज नहीं है, जेकर नाम है ममता चंद्राकर जी। एकर आवाज छत्तीसगढ़ के कोना कोना म रचे अउ बसे हे। एकर आवाज के धुन भी वैसे हे जैसे वो दिखथे, बहुत ही सीधी, बहुत ही शांत, अउ वैसने ओकर आवाज के पूरा छत्तीसगढ़ में तहलका मचे। अभी ओकर एक पिक्चर आए जेकर नाम है लोरिक चंदा, आओ उही में के सुपरहिट गीत के हम सब आनंद लेथन। तोरे बंसरी के धुन म राजा, तोरे बंसरी के धुन म दोही, हाय मोरी जान छूटत हे ना, ई परान छूटत हे ना, मोरी जान छूटत हे ना, ई परान छूटत हे ना। संगवारी हो, हमर निर्माता लखी सुंदरानी के सुपरहिट पिक्चर जेकर नाम है I love you to, ओमे के सुपरहिट गीत छुनुर छुनुर पैरी बाजे, गाय भी कोन है? दिलीप षड़ंगी जी हा। इतना मया, इतना प्यार तो आप मन देथेच हो भाई। बार बार मैं आप मन ला ये कहना चाहत हूँ कि हमर कोई भी गीत आप तक अगर पहुँचत हे तो बस ओला आप मन आशीर्वाद दो। आओ सुनथन ये गीत। छुनुर छुनुर पैरी बाजे रे गोरी, जियरा मा चले छुरी रे, जियरा मा चले छुरी रे, जियरा मा चले छुरी रे गोरी, आजा पहिराहूँ चूरी रे, आजा पहिराहूँ चूरी रे। संगवारी हो, सच्चा प्यार के कोई तोड़ नहीं है ना। जेला सच में प्यार हो जथे, ओला सच में कुछ समझ आबे नहीं करे। ये भगवान के देन आय, एला हमन पूजा के रूप में एक्सेप्ट करथन अउ इही ला मया कथे। मोला एक पिक्चर याद आत हे जेकर नाम है लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, अउ ओकर निर्माता है रॉकी दासवानी जी। तो मैं सोचत हूँ उही में के एक सुपरहिट गाना दिखा दूँ ताकि ये गाना आप ला पसंद आए। पर एकर लिए एक बात मैं जरूर आप मन ला कहना चाहूँ, चातक चाहत स्वाति जल, चातक चाहत स्वाति जल, चकवी चाहत भोर, हम चाहत तुमसे मिलन जैसे चंद्र चकोर। आओ सुनथन ये गीत। तैं तो परदेसी मैना, जुलुम होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं, मन मिला के, मन मिला के दगा देबे का, मन मिला के दगा देबे का। Oh my darling, I'm flying, I'm flying like lovely kite. Heart is chasing the net, but I know that it is always right. You have taught me the lesson of love. You have taught me the lesson of love. संगवारी हो, पिछला एपिसोड में मैं आप मन ला एक प्रश्न करे रहे हूँ, इतना सारा जवाब आए हे, अउ ओला हमन लकी ड्रा के द्वारा एक झन के नाम ला निकालबो, अउ जेकर नाम निकलही ना, ओला एक कार्यक्रम में बलाबो भी, ओला इनाम भी देबो, ओकर सम्मान भी करबो। तो ये तो बहुत खुशखबरी की बात है ना आपके लिए। तो संगवारी हो, आप मन ला मैं फिर एक प्रश्न पूछने वाली हूँ, अउ कतका बेर पूछूं एला नहीं बताऊं, तो ये कार्यक्रम ला आप ला पूरा देखना है। सतनामी समाज के एक गायक है जेकर नाम है दूली चंद खरे जी। एकर गाना बहुत ज्यादा चलत हे, आओ सुनथन ये गीत। मोरे अंगना मा गड़ायो जैते खाम, ओ बाबा तोरे नाम के निशानी अमर रहय ना। मोरे अंगना मा गड़ायो जैते खाम, ओ बाबा तोरे नाम के निशानी अमर रहय ना। हे बाबा तोर निशानी अमर रहय ना। संगवारी हो, जिस तरह गाड़ी ल चलाए बर ऑयल के जरूरत पड़थे, सर्विसिंग कराथन, काबर कि हमर गाड़ी नया हो जाए, वैसने हमर माइंड ल फ्रेश करे बर हमन ल संगीत के जरूरत पड़थे, आनी बानी के गीत सुने ल पड़थे, ताकि हमर माइंड एकदम फ्रेश हो जाए। चूंकि अभी 18 दिसंबर चलत हे, जयंती पर्व चलत हे, तो मैं आप मन ल पंथी गीत सुनाहूँ। लेकिन काकर सुनाहूँ? हमर छत्तीसगढ़ के बाल कलाकार, जे छत्तीसगढ़ में तहलका मचात हे, जेकर नाम हे आरू साहू। आओ सुनथन ओकर मधुर आवाज में ये गीत। दोनों हाथ उठा के ताली बजाओ, ओ ताली बजाओ, सुंदर मुख से बोलो जय सतनाम। सुंदर संगवारी हो, मैं आप मन ला पहली भी बताए हूँ, हमर सुंदरानी कंपनी ह एक नया चैनल खोले हे, जेकर नाम हे सतनाम संदेश। तो ये चैनल ला आप ला सब्सक्राइब करना हे। संगवारी हो, ये पूरा दिसंबर महीना हमन बाबा जी के जयंती मनाथन। चारों तरफ पंथी गीत, चारों तरफ मांदर बाजत रथे, पूरा भक्ति में हम सब लीन रथन। आव सुनथन राजेंद्र रंगीला के आवाज में ये पंथी गीत। मन मोहि डारे गा, मन मोहि डारे। हाँ, जग मोहि डारे, वो जग मोहि डारे। मोर मन मोहि डारे गा, बाबा के गा साधारण, साधा साधारण। चारों दिशा मा गा होवथे शोर, बाबा दिए गा निशानी हा तोर। चारों दिशा मा होवथे शोर, गुरु दिए गा निशानी हा तोर। तोर साधारण, साधा साधारण। संगवारी हो, सुंदरानी कंपनी के लिए गर्व की बात है। मैं तो कहथों, पूरा छत्तीसगढ़ के लिए गर्व की बात है कि छत्तीसगढ़ के भीष्म पितामह, जेकर नाम है मोहन सुंदरानी जी, वोला पूरा सतनामी समाज सम्मान करे है जयंती के पर्व में। अउ ये सम्मान के नाम है स्वर्गीय राकेश सोनी सम्मान। तो ये सम्मान बर हमर कंपनी ह सतनामी समाज ला बहुत बहुत धन्यवाद करत हे। संगवारी हो, हमर मन भी बहुत चंचल है, जैसे जैसे माहौल आथे वैसे वैसे हमर दिमाग जाथे। अभी दिसंबर चलत हे, जनवरी चलत हे, पूरा दिमाग बाबा जी की ओर हे, जयंती की ओर हे, पंथी गीत की ओर हे, अउ उहीच गाना दिन अउ रात हमन गुनगुनात रथन। काबर? पर्व वैसने चलत हे। निशा चौबे जी ह बहुत सुंदर पंथी गीत गाए हे, आव सुनथन ओकरे आवाज में ये गीत। मांदरी बाजे हो, मांदरी बाजे जी, मांदरी बाजे ना। मांदरी बाजे हो, मांदरी बाजे जी, मांदरी बाजे ना। गुरु महिमा ला गावा जी संगी, झूम झूम के नाचा जी पंथी। आनंद छाके ना, आनंद छाके ना। गुरु महिमा ला गावा जी संगी, झूम झूम के नाचा जी पंथी। मांदर बाजे ना, मांदर बाजे ना। संगवारी हो, जमाना कतका बदल गे हे। इंसान आजकल कतका झूठ बोलथे, सच ला दबाए के कोशिश करथे, लेकिन ओकर अंतरात्मा जानत रथे कि ये बात तो सच हे। ये गीत जो मैं आप मन ला देखात हूँ, बिल्कुल वैसने हे। मनोज आडिल जी ह ये गीत में बताए हे कि जिंदगी का हे, सच का हे, झूठ का हे। आव सुनथन ये पंथी गीत। तोर सजाए ये दुनिया हा बाबा, तोर सजाए ये दुनिया हा बाबा, देख तो कैसे कैसे होवत हे गा। पापी मन सब हाँसत हे बाबा, धर्मी मन सब रोवत हे गा। पापी मन सब हाँसत हे बाबा, धर्मी मन सब रोवत हे गा। त संगवारी हो, अब निकालत हमन लकी ड्रॉ, अउ काकर द्वारा? लखी द्वारा। लीजिए, देखथन काकर नाम आथे। अरे, थोड़ा तो इंतजार करो। ये है जय कुमार जी। बधाई हो जय कुमार जी, आपके नाम आ गे हे। अब आप ला हमर ये कार्यक्रम में शामिल होना है, आपके सम्मान भी होना है, आप ला पुरस्कार भी देना है, तो बहुत जल्दी हमन आप मन ला कॉल करके इनवाइट करबो। संगवारी हो, मया काय? सोचो तो सही, दो अनजान इंसान, बिल्कुल नहीं जाने ओकर बारे में, लेकिन जब मुलाकात होथे, जब एक दूसरा के बारे में जानथे, तो एक दूसरा के बिना रहना नहीं चाहे, न ओकर बिना खाना चाहे, न ओकर बिना रहना चाहे। ऐसे लगथे दिन अउ रात ओकर आसपास में रह रहा हूँ। यहाँ तक मैं आप ला बताना चाहता हूँ कि मरूँ भी तो तोरे साथ, जीऊँ भी तो तोरे साथ। यही ला कथे सच्चा मया। आव सुनथन ये गीत। देखे हों जब ले तोला वो, नींद हे ना करार, का जादू तैं ह डारे वो, होगे हे तोर ले प्यार। मैं तोर आगू, मैं तोर पाछू, फिरत रहिथों बेकरार। रहे नइ सकों, नइ सकों, जिए नइ सकों, नइ सकों, मरे नइ सकों, नइ सकों तोरे बिना। संगवारी हो, आजकल गाड़ी मोटर अतका बढ़ गे, चारों तरफ प्रदूषण हे, जेती जाबे भरर भरर भरर। आदमी का टाइम नहीं है ना, पूरा गाड़ी में ही जाना है। अउ पहली समय ला आप मन याद करो, बैला गाड़ी में कतको देरी से जाए, लेकिन ओकर आनंद अलग रहे। क्या जंगल के रास्ता रहे, क्या शुद्ध हवा रहे, बैला गाड़ी के एक अपन आनंद रहे। पर ये जो गोरी है ना, वो भी बैला गाड़ी में ही जाना चाहत हे। अब कहाँ जाही, एला मोला मत पूछू, गाना देखो, खुद समझ आ जाही। आव सुनथन ये गीत। तोरे बैला गाड़ी मा चढ़ा ले, भोभरा जनावत हे। कइसे बइला गाड़ी मा चघाहूँ, मोला डर लागत हे। कइसे बइला गाड़ी मा चघाहूँ, मोला डर लागत हे। संगवारी हो, शहर के प्रेमी प्रेमिका कहाँ मिले ल जाथे? मल्टीप्लेक्स में, रेस्टोरेंट में, कोई गार्डन में। लेकिन गांव के मया आज भी वइसने हे, उही खेत खलिहान, उही डोंगरी पहाड़, उही बंसरी के धुन, उही चिरई के चुरगुन। क्या मजा आथे, क्या आनंद आथे। ये मया के शुद्धता ना मैं बता नहीं सकूं, बयां नहीं कर सकूं। छत्तीसगढ़ के सुपरहिट गीत की ओर मैं आप मन ला ले चलत हों, तो आओ सुनथन ये गीत। चले आबे गोरी डोंगरी पहाड़ मा, चले आबे गोरी डोंगरी पहाड़ मा। पंड़की परेवना बन के चले आबे डोंगरी पहाड़ मा। पंड़की परेवना बन के चले आबे डोंगरी पहाड़ मा। संगवारी हो, हमर कंपनी आप मन के कतका ख्याल रखथे, सोच के तो देखो। अभी जतका भी कॉमेडी हे, आप मन ला एके चैनल में देखे ल मिलही, चाहे वो पिक्चर के हो, चाहे गम्मत हो, चाहे वो नाचा हो, चाहे वो स्टेज के कॉमेडी हो। ये चैनल के नाम हे सुंदरानी कॉमेडी। तो ये चैनल ला आप ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करना हे। तो ठीक है, मैं जात हूँ। अरे काली शाम के ही कर 5 बजे मिलबो। सॉरी पप्पू, काली रमेश ह ना टॉकीज के ना दू ठन टिकट बुक कराए हे। हमन ना रमेश सन पिक्चर देखे ल जात हन। I love you too, bye. अरे, ये साली स्टोरी में अचानक कहाँ से खलनायक पैदा हो गए साले? कौन से टॉकीज में जात हो? हमन आइनॉक्स मल्टीप्लेक्स। फेर तैं काबर पूछत हस? महूँ आहूँ चमेली लेके। ये चमेली कोन हे? बोल। पहली ये बता, ये रमेश कोन हे? तो रमेश मोर भाई हे, समझे ना? तो चमेली मोर बहिनी हे, समझे? कइसे? तैं तो कहत रहेस ना कि मैं अपन माँ बाप के इकलौता हूँ कहिके, तो ये तोर बहिनी कहाँ ले पैदा हो गे? अरे तोर भाई रमेश पैदा होइस ना, तेकर 2 मिनट बाद हमर बहिनी चमेली पैदा होइस। ए, मोर कोई भाई वाई नहीं हे, वो तो ना मैं तोला जलाए बर कहत रहे हूँ। तो मैं तो तोला बुताए बर कहत रहे। तो संगवारी हो, लगातार आप मन हमर ये कार्यक्रम ला देखत रहो, काबर के मैं आप मन से एक सवाल करने वाली हूँ, लेकिन ओकर पहली मैं आप मन ला गंगा साहू के आवाज में सुनात हूँ ये गीत। ए गुलेल गोटी टूरी फन्नाटी मारे का वो गुलेल गोटी, ए गुलेल गोटी टूरी फन्नाटी मारे का वो गुलेल गोटी। ए गुलेल गोली टूरा फन्नाटी मारे का गा गुलेल गोली, ए गुलेल गोली टूरा फन्नाटी मारे का गा गुलेल गोली। छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मतासी, गुरमटिया के मोटहा चौर गजब मिठाथे बासी। साग जिमी कांदा अउ अमसुरहा कढ़ी, गजब मयारू हाबे हमर भाखा छत्तीसगढ़ी, हमर भाखा छत्तीसगढ़ी। संगवारी हो, जे नइ सुने कर्मा, ओकर फाटे अधरमा, काबर कर्मा के बिना जिंदगी अधूरा हे। आओ सुनथन सुनील मानिकपुरी जी के आवाज में ये कर्मा गीत। अरे संगी मोर कर्मा कर गीत मजादार, अरे ये संगी मोर कर्मा कर गीत मजादार। सबला नचाई के दीवाना बनाए, सबला नचाई के दीवाना बनाए, नाचथे लइका सियान। तो संगवारी हो, अब आगे हे सवाल के बेरा। मैं आप मन ल बतात हूँ, जब छत्तीसगढ़ राज्य बनिस हे, ओकर बाद पिक्चर आइस हे मोर छइयां भुइयां। तो आप ल ये बताना हे कि एमे जो दो हीरो रहिस हे, एकर असली नाम का हे? तो बिल्कुल ध्यान से हमर सवाल ल सुनो, एमे के जो दो हीरो हे, एकर असली नाम का हे? त आप मन जवाब दो, कमेंट्स करो, काबर कि जे भी सही जवाब दिही, ओला हमर कार्यक्रम में सादर आमंत्रित किए जाही, ओला पुरस्कार दिए जाही, ओकर से बहुत सारा गोठ बात किए जाही। त संगवारी हो, आप मन नंबर डाले बर झन भुलाहू, काबर आपके नंबर रही तभे तो हम आप मन ला फोन करबो ना भाई। तो जल्दी जवाब दो। किनवा नइ मांगों मैं हाँ, ऐठी नइ मांगों मैं हाँ, हाथे भर चूरी मैं हाँ मांगों, मयारू जोड़ी, बाहाँ भर चूरी मैं हाँ मांगों, मयारू राजा, बाहाँ भर चूरी मैं हाँ मांगों। त संगवारी हो, अब जाए के बेरा होथे। हालांकि जाए के मन तो नहीं लागत हे, लेकिन हाँ, ये बात के खुशी हे कि अगले शनिवार के इही बेरा में फिर मैं आप मन से भेंट करहूँ। तब तक मोना सेन ला दो इजाजत। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मांगों अब मैं का तोला, मुँह भर बोली मैं हाँ मांगों, मयारू जोड़ी, कोयली कस भाखा मैं हाँ मांगों, मयारू रानी, कोयली कस भाखा मैं हा मांगव।